जोहार, ओलगदन होरमारिन। एकासे रअदर? एंग्है कत्था मेंदरा लक्की रई? एकासे रअदर गुट्ठी, कोड़े गुट्ठी रअदर की मला? चेंप गुट्ठी पुइया लक्की रई की मला पुइया लक्की रई? इस बार माई इलेवन सर्कल पे जीतो हर दिन नए नए प्राइजेस। कमेंट गुट्ठी मल नना लक्कादर, मेंदरा लक्की कौन मेंदरा लक्की? अच्छा, अच्छा। पंची कुमारी, जोहार sir. Felista, good morning sir, good evening sir. पन्ना, मेंदरा लगी, ठीक रई, कोड़े अन्ते। Very good. दौ कुना। चले लगे। इन्ने लगे हुकदन, होरमार गे मेंदरा लक्की रई। सुषमा कुमारी, जोहार सर। लगे अन्ते जोहार होरमारिन। इन्ना ता ओरे ननोन अन्ती। सपारका रअदर। ठीक रई। लगे निम्हा मुन्द बारे, होरमर ती मुन्द ई मेन्ता निम्हा मुन्द बारे बरआ लक्की रई। कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना टीप गही पेंचुस ने तलदस? तेंगा। कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना टीप गही पेंचुस ने तलदस? ऑप्शन क, रेव ए ग्रिगनार्ड, ऑप्शन ख, पीसी बेक, ऑप्शन ग, एफ हान, अरा ऑप्शन घ, एससी रॉय। पहला गही ए, पंची कुमारी, ठीक रई। अरा पन्ना हेमंत ए, और प्रेमनी कुजूर ओलग्गी सर, ठीक कोड़े अन्ती। और फिलिस्टा ए, ए, ए। ठीक रई। एरा पेंचुस बाना गे ननी कत्था एन्दरा मंजा केरा ने टीपा हनी खीरी जे रई अदिन मेंजा लेहोचर, मेंजा दरा पोथी नू अदिन चिपताचर। एन्ने लेखा माने कि वोकल टू टेक्स्ट बअदत मला, एन्ने लेखा से कत्था मना लक्की रई। बाते काला होले टेक्स्ट नू बरओ कालो, अन्ने लेखा दिम आद मंजा केरा, जे बाचका कत्था रहचा अदिन आर हनी टीप नू ओन्दरर आर मंजर केरर। तो बहुत बढ़िया, इदी गही उत्तरा सही रई, इदी गही उत्तरा रई रेव ए ग्रिगनार्ड। बहुत बढ़िया शिव शंकर। लेकिन अन्ते पुना मेन्ता तरा कालोत अन्ती। करम अरा धरम टीप गही पेंचुस ने तलदस? करम अरा धरम टीप गही पेंचुस ने तलदस? करम अरा धरम टीप गही पेंचुस ने तलदस? ऑप्शन ए जम्बुआ कुजूर, ऑप्शन ख रेव ए ग्रिगनार्ड, ऑप्शन ग एफ हान, ऑप्शन घ एससी रॉय। टू का बी, शिव शंकर उराँव, पंची कुमारी, ठीक कोड़े कोड़े, पंची कुमारी भूमि तो मुन्द नू बरचा। लेकिन ठीक अन्ती। तो इदी गही उत्तरा इदिंग रई कि करमस अरा धर्मस टीप गही पेंचुस तलदस रेव ए ग्रिगनार्ड। एकदम सही उत्तरा रई। एन्देर आस एरा रेव ए ग्रिगनार्ड जे रहचस आस हुरमी जेत्ता भी हनी खीरी गुट्ठी रहचा, अदिन आस ओन्दरस नम्हा मझी नू। अरा आस ओन्टे डिक्शनरी हूँ कमचका रहचस, बकमोड़ा, जे नमा गे हुरमी ती दौ कोना कत्था रई। लेकिन ठीक अन्ती रई अन्ती, कोड़े अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत। सही कत्था, करम अरा धरम टीप गही पेंचुस तलदस रेव ए ग्रिगनार्ड। कोड़े अन्ती। पुना मेन्ता। औंगेम आलर गे हिसगा पोटगा मल नन्ना चाही। ई कत्था एका टीप नू बाचका रई तेंगा। ठीक रई? औंगेम आलर गे हिसगा पोटगा मल नन्ना चाही। ई कत्था एका टीप नू बरचकी रई तेंगा। तीसरा का सी, पंछी कुमारी C, Sushma कुमारी C, ठीक रई, फिलिस्टा ठीक, सी कुमार 3, ठीक रई। तो इदिन एन्ने लेखा एन्देर कत्था मंजकी चे चंदो अरा बीड़ी नू ई कत्था बरचकी रई, मुंजरना बेड़ा नू, अरा इया नू एन्देर गे बाचका रई एन्ने लेखा कत्था, एन्देर गे चंदो जे रई बीड़ी ती हिसगा नना लगिया, अरा एन्ने नन्ना ती एन्देर नंजा आद बीड़ी गही तंगदन पिटताचा चिच्चा, बीड़ी ती दी। तो अरा एन्ने लेखा मंजा केरा तो बीड़ी जे रई चंदोन लवा गे बरआ हेलरा ख़ने आद लज्जे ती केरा दरा नूखरा केरा। ठीक रई? औंगे माख़ा मनी बीड़ी काली होले नमनी चंदो बरी, अरा चंदो बरी होले बीड़ी बोंगी काली, नूखरी काली। कोड़ेन्ती। सुजाता बखला, संजू उराँव, पन्ना हेमंत, शिव शंकर, जौलेस, ठीक, कोड़ेन्ती। बहुत बढ़िया। लेगेन्ती। पुना मेन्ता तरा कालोत नाम। औंगेम आलर गे हिसगा पोटगा मल नन्ना चाही, ई कत्था एका टीप नू बाचका रई, ई चंदो अरा बीड़ी नू बाचका रई। भिखम सरना जोहार। लेगे, चौथा नंबर रई, एवंदा उल्ला ख़ोख़ा भेंटारकत, इन्ना नीन एंग्है गुसन गुचा। ई कत्था ने बाचका रई। ठीक, ई कत्था ने बाचा। ऑप्शन क झगड़ूस, ऑप्शन ख झगड़ूस साइस, साड़स रहचस, हाँ, साड़स, झगड़ूस साड़स, झगड़ूस संगेस, ऑप्शन घ नेहू मला। ई कत्था ने बाचा। एवंदा उल्ला ख़ोख़ा भेंटारकत इन्ना नीन एंग्है गुसन गुचा। ई कत्था ने बाचा। ऑप्शन क झगड़ूस, ऑप्शन ख झगड़ू साड़स, ऑप्शन ग झगड़ू संगेस, ऑप्शन घ नेहू मला। 4 का C, पंछी कुमार, पूजा कुमारी, सुजाता। अच्छा, शिव शंकर, सुषमा कुमारी, फिलिस्टा, संजू उराँव, 4 का C, पन्ना हेमंत C। हाँ, बहुत बढ़िया। ई जे कत्था एकज गोतर, ईद सक टीप ता कत्था रई, ठीक रई? अरा सक नू जे मनी काली झगड़ूस दस चइल कादस, शहर नू चइल कादस, शहर नू कादस आस तंग्है संगेस बेद्ददस, अरा आस तंग्है संगेस दिम असन ख़क्खरदस कादस रिक्शा चलवाते। ख़ने आस कत्था ठी मना ख़ने तंग्है संगेस दिम बादस कि एवंदा उल्ला नू ख़ोख़ा नाम भेंटारकत, नीन एंग्है गुसन गुचा। झगड़ूस तो एन्ने लेखा दिम बेद्दा लगियस। ई कत्था ने बाचकी रई, झगड़ूस गही संगेस। कोड़ेन्ती निमा होरमर गही सही सही उत्तर बरचकी रई। बहुत बढ़िया। लेगेन्ती। ठीक रई? बहुत बढ़िया। तो इदी गही उत्तरा मनो कालो झगड़ूस गही संगेस। ठीक रई? तो इदी गही उत्तरा मनो कालो, एवंदा उल्ला ख़ोख़ा भेंटारकत, इन्ना नीन एंग्है गुसन गुचा, ई कत्था ने बाचा, ई कत्थन बाचा, झगड़ूस गही संगेस बाचस। ठीक, वेरी गुड। पुना मेन्ता तरा कालोत नाम। अच्छा। जैकपॉट एकजगो ता रहचा। जैकपॉट रई, आद एकजगो ता रहचा, तेंगा? निके तेंगा ओंगदर? जैकपॉट एकजगो ता रहचा? जैकपॉट एकजगो ता रहचा, ऑप्शन क, पूर्वी बंगाल, ऑप्शन ख, पश्चिम बंगाल, अरा ऑप्शन ग, झारखंड, अरा ऑप्शन घ, इया नू एकाद हूँ मल्ला। तो एन्दरा मनो तेंगा, निके तेंगा ओंगदर, तो तेंगा चाहे चाड़े। हुरमी ती मुन्द नू उत्तरा नेखा बरचकी रई। 5 का D, 5 का B, पंछी कुमारी, पूजा कुमारी, जॉबलेस, शिव शंकर, संजू, पन्ना, हेमंत, भीखम सरना, जॉबलेस। अरे, इसन तो ढेरी बग्गे बरचा केरा। B, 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 A हूँ बरचा केरा। A एकासे मना ओंगो? पूर्वी बंगाल तो रई दिम मला। अच्छा, ई पूर्वी बंगाल बअना, पूर्वी बंगाल, पश्चिम बंगाल नम्है देश नू रई, पहें पूर्वी बंगाल मल मेंजकादत। पूर्वी बंगाल जे रई, आद रई, इन्ना पच्चा परिया नू पूर्वी बंगाल रहचा, आद बंचा केरकी रई एन्दरा, इन्ना बांग्लादेश बंचा केरकी रई। जमा पूर्वी बंगाल बांग्लादेश मंजा केरा, आ पश्चिम बंगाल रई, आद अक्कुन खटरा ता ढेर बग्गे राज्य मंजा केरकी रई, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिशा। ठीक रई? लेकिन ठीक रई, नमा गे पूर्वी बंगाल सिखरा गे ढेर बग्गे कत्था केरकी रई। पहें ओन्टा कत्था तेंगोन चिओन। B बरचा पश्चिम बंगाल, उत्तरा रई, ठीक, ठीक। D हूँ एकाद हूँ मला, पश्चिम बंगाल दे रई। ईद जे खीरी रई, जैकपॉट, जैकपॉट कत्था मंजकी रई का, लॉटरी के पत्त नू मंजकी रई। अरा खीरी के नामे रई लॉटरी। अरा ई लॉटरी टीप गही टूड़ुस तलदस विमल टोप्पोस। विमल टोप्पोस रऊ अब रअदस, आस हनी पश्चिम बंगाल ता रऊ अब रअदस। त आस जे हनी खीरी टूड़कादस, आस पश्चिम बंगाल ता कत्था तेंगते हुए दिम आस खीरी टूड़का रअदस। तो अइय्या नू आस जे कत्था नंजस पश्चिम बंगाल नू लॉटरी गे, अक्कुन पश्चिम बंगाल नू लॉटरी बीसरी, झारखंड नू काम लॉटरी मल्ला। ठीक रई? तो ढेर आलर नी बस एन्ने कंफ्यूज नना गे झारखंड चिचका रई, असल उत्तरा ई पश्चिम बंगाल दी रई, और होरमर गे लगभग लगभग होरमर गे सही दिम रई। ठीक रई? तो ई पश्चिम बंगाल ता जे लॉटरी रहचा, अइय्या नू ने झगड़ूस खेंदस। झगड़ूस खेंदस, ने खेंदी? टुम्पस। लेगेन ती। पुना टीप तरा कालोत। इदी उत्तरा मनो कालो जैकपॉट एकजगो ता रहचा, जैकपॉट पश्चिम बंगाल ता रहचा। लेगे। खुयुस, खुयुस खेंदस। हाँ, ठीक रई, सही कत्था तेंगके, खुयुस खेंदस। पुना मेन्ता, झरियो मल झरना, ने टीपन टूड़का रअनर तेंगा। ठीक रई? ई टीपन ने टूड़का रअनर मन्ना चाहिए रहचा। अच्छा, लेकिन कोई बात ना, ने टीपन टूड़का रअनर तेंगा। झरियो मला झरना, एकदम सीधे, एकदम पूरा बाचकन हूँ मला कत्था उरखा केरा। हाँ, सही कत्था बाचकन। इदी ऑप्शन चिचका रई चौठी उराँव, महावीर उराँव, फ्रांसिस्का कुजूर, विमल टोप्पो। इदी टूड़ू तली फ्रांसिस्का कुजूर। बहुत बढ़िया। 6 का C। ठीक है, ठीक, ठीक है। पंची कुमारी, पन्ना हेमंत, शिवशंकर, संजू, पूजा, मनीषा, रेणुका बेसरा, यशोदा कच्छप, भीकम सरना, जॉबलेस, लिस्टा, होरमर गही सही, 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 सही उत्तरा रई। ठीक रई? झरियो मल झरना फ्रांसिस्का कुजूर टूड़की रई। एरा इदी ती मुन्द जे रहचा विमल टोप्पोस गही रहचा, आ खीरी नू आस हनी एदचस, आस पश्चिम बंगाल ता कत्था तेंगियस। अन्ने लेखा दिम जे फ्रांसिस्का कुजूर जी झरियो मला झरना जे टीपन तेंगकी रई, इया नू आद गुमला ता कत्था नंजकी रई। इदिन मोधरा अमके, इदिन एके गुमला ता कत्था। एकाम जे हनी कथा वस्तु जे मनी, एकाम खीरी मनी, अइया नू आद एदनर होरमर की ईद एकजगोता रई, अरा एका परिया ता रई, इदिन हूँ तेंगा बेद्दनर। तो एकजगोता रई, अन्ने लेखा नू आद अड्डा गे नामे चिनर, मना ओंगी अड्डा जे रई आद काल्पनिक मने एकाद मल्ला अन्ने लेखा हूँ मना ओंगी, अरा एदा गेले, जे कनेक्शन जे रई बचु आबोर, मल बचु आबोर, ईर गे मझी नू एदा गेले, एन्ने लेखा अड्डा गे नामे उइनर, एकाद संगेम संगेम रई मना ओंगी। लेकिन बहुत बढ़िया, होरमर गे उत्तरा सही रई, झरियो मल झरना टीपन फ्रांसिस्का कुजूर दई टूड़की रई। ठीक रई, फ्रांसिस्का गही जीवनी तो मल बचना रई, पहें ईद रई कि आद गुमला ता रई, रऊ आबो नी रई, पुगुट टोली ता रई, रऊ आबो तली, अरा आद हिस्ट्री गही आद प्रोफेसर रहचा विनोबा भावे यूनिवर्सिटी नू, और अक्कुन आद रिटायर मंजा केरकी रई। पहें आद हूँ कुँड़ुख़ साहित्य नू ढेर बग्गे पोथी आद टूड़की रई, ठीक रई। लेकिन ती पुना मेन्ता तरा कालोत ना। झरियो मल झरना टीपन फ्रांसिस्का कुजूर दई टूड़की रई। कोड़े। कुके बरात एका टीप ती होचका रई। तेंगन ती, कुके बरात एका टीप ती, ओहो हो, टीप मल मनो देखले, एका पोथी ती होचका रई। एन्ने लेखा मनो कालो, टीप मल मनो, टीप ती पोथी मनो कालो। 7 का D, 7 का A, D, हुरमी बरचा केरी, पंछी, हेमंत, कुकोय बरात एका यानी पोथी ती होचका रई। ऑप्शन क खीरी झुम्पा, ऑप्शन ख खीरी झरिया, ऑप्शन ग खीरी झुम्पा पार्ट 2, ऑप्शन घ खीरी झरिया पार्ट 2। हाँ, ठीक, ठीक, बहुत, बहुत, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ई 7 गही मनो घ दिम मनो, 7 का D दिम मनो। खीरी झरिया जे रई एंड़ पोथी रई, ओन्टा रई खीरी झरिया पार्ट 1 भाग 1, खीरी झरिया भाग 1, खीरी झरिया भाग 2, एन्ने लेखा टूड़का रई। महे यानी ई जे रई, ई जे महावीर उराँवस गही पोथी टूड़का रई, ई पोथी नू आस यानी खीरी खीरी चिचका रअदस आस। खीरी झरिया नू हूँ खीरी जोक खीरी रई, खीरी झरिया पार्ट 2 नू हूँ जोक खीरी रई। अरा इदी जे यानी जो बचआ टूड़ा लक्कदत नाम, यानी JSSC गही सिलेबस नू, इदी एड़ो पोथी ती बरचकी रई, भाग 1 ती हूँ, भाग 2 ती हूँ बरचकी रई। तो इदिन बचआ लक्कदत बहुत बढ़िया। अरा हुरमी ती बग्गे जे खीरी रई, आद महावीर उराँव सर गही दिम रई, एन्ने लेखा। ठीक रई, वेरी गुड। तो इदी मनो कालो कि 7 D मनो कालो, यशोदा कच्छप 2000 भाग 1, 2009, ठीक रई, 2009 नू बरचकी रई, ठीक। कुकोय बरात एका टीप ती होचका रई, ई तो पोथी ती होचका रई तो मंजा केरा। अले गन्ते महावीर सरस मइय्याँ दिम ओन्टा हन्ने रई, इद मेन्ता रई। से महावीर उराँवस गही टूड़का, से महावीर उराँवस गही टूड़का टीप एकाद तली। लेके तेंगा अन्ते। आस गही टूड़का एका टीप रई तेंगा। ऑप्शन क पचगी परिया, ऑप्शन ख कुकोय बरात, ऑप्शन ग सक, ऑप्शन घ हुरमिद। एकाद आस गही रई। 8 का C, 8 का नू हुरमी ती मुन्द बरचकी रई, पंची कुमारी B, Manisha Oraon घ, शिव शंकर D, पन्ना हेमंत B, Renuka B, Sanju Oraon D, Panchi Kumari D, Vikram Sarna, Vikram Sarna 8 D, 8 B, B, B D, B D, B D वाला का होरमर। एरा इदी रई असल दी यशोदा कच्छप D वाला केरे, ठीक रई। पंची कुमारी A, B, C, D बाचा केरा। अरे, इसन तो चिचका दिम रई हुरमी। D के मतलबे मंजा केरा हुरमी। A हूँ रई, B हूँ रई और C हूँ रई। ठीक रई। से महावीर उराँवस गही टूड़का जे खीरी रई, पचगी परिया हूँ आस गही टूड़का रई, कुकोय बरात हूँ आस गही टूड़का रई, अरा सक हूँ आस गही टूड़का रई। तो A, B, C हुरमी मनी काली, तो इसन हुरमी, जे घ रई आद इय्या नू उत्तरा चिचका रई। ठीक है, तो बहुत बढ़िया। तो इदी मनो कालो से हनी महावीर उराँवस गही टूड़का टीप जे रई हुरमी टूड़का रई, हुरमी टूड़का बअना जे चिचका रई, तो एकाद पचगी परिया, कुकोय बरात, सक। ओन्टा टीप अरु रई, जे इसन नामे मा चिचका, जे JSSC नू रई खीरी। आ नामे तेंगा संजरा, कमेंट नना तेंगा। हाँ? महावीर उराँवस गही टूड़का टीप, जे JSSC syllabus नू रई, अरा अदिग नामे इय्या नू मला चिचका रई। तेंगा सन? हाँ? नख गोटंग हनी खीरी जे रई, बरचकी रई JSSC गही सिलेबस नू। ठीक रई? अरा ओन्टा हुरमी ती बग्गे रई 50% लेखा बआ ओंगदत कि आस गही जे खीरी टूड़ना रई, जे बअनर के, एन्देर बअनर, साहित्य, आधुनिक साहित्य या शिष्ट साहित्य बअदत। अइय्या नू जे आठ गो हनी, अख गो हनी टीप रई, अइय्या नू 50%। चार गो तो आस गही दिम रई। ठकुर उन्दुल ठकरनर, वेरी गुड। ई टीप दिम रई आस गही, ठकुर उन्दुल ठकरनर हूँ महावीर सरस गही टूड़का टीप तली। अरा ईद हूँ JSSC syllabus नू रई। ईद कुम्बड़ा कोहाँ कत्था रई कि ओरतोस गही दिम ई बग्गे टीप रई। लेकिन ठीक रई, होरमर गही सही बात, पंची कुमारी, यशोदा कच्छप, शिवशंकर। तो लेकिन ठीक रई, पुना मेन्ता तरा नाम कालोत, इदी गही उत्तरा मंजा केरा हुरमिद। से महावीर उराँवस गही टूड़का टीप एकाद एकाद तली, पचगी परिया, कुकोय बरात, सक, अरा ओन्टा रई ठकुर उन्दुल ठकरनर। ठीक रई? लेकिन ते कोड़े पुना टीप तरा कालोत नाम। अयंग जिया लीला एका चान नू बरचा। देखिए, बच्चा का ईस्वी की कत्था। तो बाल अयंग जिया जे रई लीला रई नाटक, ठीक रई? नाटक मतलब एकांकी लेखा बअनर, एकांकी। अइय्या नू एकाद बरचा तो ऑप्शन क नू 1947, ऑप्शन ख 1974, ऑप्शन ग 1986, ऑप्शन घ 2005। ठीक रई, पंछी कुमारी, मनीषा उराँव, पन्ना हेमंत, सुषमा कुमारी, सीमंत, पूजा कुमारी, सुजाता बखला, संजू उराँव, यशोदा कच्छप, विक्रम सरना, शिव शंकर, होरमर गही सही सही उत्तरा रई, बरचकी रई फिलिस्टा सी। 1986 ईस्वी चान नू ईद बरचकी रई अयंग जिया। अरा आरो ओन्टा हनी नाटक रई, आ नाटक गही शीर्षक नू अयंग रई। नाम तेंगा संजरा? ओन्टा अयंग जिया रई, अरा ओन्टा अयंग एन्दरा रई। आद हूँ ओन्टा नाटक रई। टुडुस पियूस लकड़ा। एका नाटक रई, नाटक गही नाम तेंगा? खल्ली अयंग, पूजा शिवशंकर, बहुत बढ़िया। तो आ टीप नेखय रई, खल्ली अयंग टीप रई। ठीक रई, वेरी गुड। खल्ली, खल्ली। ठीक रई, ईद रई एरा, यानी एसएससी सिलेबस नू, यानी नाटक गही, यानी लीला जे रई नामे मल चिचकनर, पहें ओन्टा कत्था इदिन तेंगोन कि एंड़ पोथी जे रई, जे इदिन नीम निश्चित से बचके, अरा इदी ती 50% चांस एन ती मेन्ता बग्गा ती बग्गा बरो, मेनोर होले। अरा आद रई अयंग जिया अरा खल्ली अयंग। ठीक रई? इदी ती हूँ टीप मेन्ता बरो। लेकिन ती इदी उत्तरा मंजा केरा, इदी सी। अयंग जिया हनी का हनी चान नू बरचकी रई, इदी बरचकी रई 1986 ईस्वी चान नू बरचकी रई। लेकिन वेरी गुड। ले पुना मेन्ता तरा कालोत। लूर मलका देवान ने टूड़का रअनर तेंगा। लूर मलका देवान ने टूड़का रअनर, ऑप्शन क अहलाद तिर्की, ऑप्शन ख बीकू तिर्की, ऑप्शन ग जंगुआ कुजूर, ऑप्शन घ एस.सी. रॉय। लगे, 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 नेखा नेखा उत्तरा बरचा केरा, पूजा कुमारी 10 का ए, सुजाता बखला ए, पंछी कुमारी, शिवशंकर, सुषमा, रेणुका, मनीषा, पन्ना, हेमंत, सीमंत उराँव, यशोदा कच्छप, 10 का ए, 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 विक्रम सरना, सही कत्था रई, ई जे लूर मलका देवान जे टीप रई, इदिन टूड़ुस तलदस अहलाद तिर्की। Very good. इदी गही रई, लूर मलका देवान गही उत्तरा एन निशान दिचन हादे मलक रई। अच्छा, लगे अन्ती कोड़े इदी गही उत्तरा रई अहलाद तिर्की। इदी गही सही सही उत्तरा रई अहलाद तिर्की। लगे दौ अन्ती इन्ना ता टीप इसन मुंजदत। नेला फिर भेंटारोत 9:30 बजे पुना मेन्ता होआ दरा। आ गूटी होरमारिन दौ बाखदन, अरा धैन बाखदन कि नीम इसन बरचकर अरा एरकर। लगे अन्ती नेला फिर ख़क्खरोत नाम। ई बादर इन्ना ता जे क्लास रई इदिन मुंजा लगदन अरा होरमारिन दौ माखा। दौ ती ख़न्दरा, चाड़े बचा टूड़ा, बग्गा ती बग्गा नंबर ओन्द्रा, ई बादर इन्ना ता मुंजा लगदन। धैन बाखदन।